मना मानून येत्यार पुरमुंद्या फोमाक सोतोण कोणाक हांसोन खेळोन मारूंक जाय ते कोलाक म्हणून तुजी नाका म्हणजे भाशेन येता तुका रोखडो राग सगल्यो सोयरी घेव मोठाय तुगे जिबे येता म्हूण गाग गुन्या मुगे केसो सुटना जाल्यार जा पुरशेपणा कोणाक चल आख्खे घर घर सा मुज बराबर चोळवांनी बरून काढल्याले मामा बाप फारी पण दिता तुमी आदालले बाबा बाप कोत्ता कोत्ता हांव घर साफ कोत्ता चिकना रांदूंक जाय गुडा तूं कोंबे दोता कोत्ता कोत्ता हांव घर साफ कोत्ता चिकना रांदूंक जाय गुडा तूं कोंबे दोता ये पाटी सोयरीक मोडना जावपाक काडटा हांव मांडणी फिवण्यो घालून शेंबडी हाडून खुशालची येतच्यानी चेडवाक लागून मारीच्या दारान चेड्याक शेवलायणी चेडवाक लागून कांयच रुचोना सगळें लागता अयणी नवऱ्याक फसून काडीस तसून कसलो उपाय काजार जातोस ताकाच बेटोय दिली मोजे कोंड आसा तुय सोर मारून चलचे पोटा दादा दान जाणटो नाका जायो म्हाका चेडो वर्सांनी या गेल ते पाटी चोयच्या येयल्लो मारी गे चेडो तो चौपा दिसो चुने तकलेचो घेरा रेडो गेल ते पाटी चोयच्या येयल्लो मारी गे चेडो तो चौपा दिसो चुने तकलेचो घेरा रेडो येची लॉस दिसता का चलो आंबा लॉस किती रे बाय आदो तुझी बराबर सगळी चेडवा काजार जाय गोवागेर घर संसार कोताय आपण सुख भोगिताय आणि तू हांगा पाहिजे जीव हावपाक नाही कोण मरे माका का गाजारू ओय ना गो के घरा ओय आई काजार केल्यार तू काजार जातोले तुझ्या पळोन असो काजार जावपा जायना किती बाबा ना कोणस ना पळो वासुडा ओय आदो एक चेडवा काजार कोतो जाले पाहिजे नाका शिंग बारकाच पडाय तू वस पळोन वस आणि काजार जाव म्हणजे केसली आड पडना शी कोणाक बाय दिसले रे हेच भाषे दिसो जोडा हो दे देव ना हसने ना हस पळो वास टेसलो आक वारा जायना पळो वसपना बरे काजार कोत तुका काजार जात मग तू आज एक चार चौपाय पाहा तुई फकत एको काय उडोवपाक तू एक जाप भायर काडून फकत होय ओ ना कळ्ळें तुका मानून जाल्यार होय ओ ना इतली दोनी उतरां आनी जरी ते उतरां सिबीज आनी ती उतर गायली मागीर तुगे गळगळ मारप स्टार्ट मागीर शेतांतल्यान धांव माता तूं आपल्या फाट सुणी लागलो कळ्ळें ना एक जाप भायर काडून आ सुबे जुलोपाना वो बाय चार तुझा बरं सात मरे सारको बरो सारको हँडसम पूण माशे दोळ्यान कुडो किती कुठं बाये त्यांनी सांगितलं आपण फुकट काजार जात न्हू तूं भिनाका आवय पाटून काजार जाली न्हू मागीर ऑपरेशन करून बरो जातालो बाये किरें तुवें तूं कितें काय जाता वयता गो रे आवय मागीर आमकां लागून जाला तो रिसॉर्ट बाये तुजी हुस्तार हांव येतालो ओके पळय एक सांगितलें चोय तूं एक जाप भायर काडपाना कितें जालें कळ्ळें न्हू ओय ना इतलें ओय ना येयले दिसत म्हाका चल भितर वच वेलकम बाबा वेलकम कैसा बाबा तू कैसा तू मोटरसायकल गेलेला आहे किती मोठो पेपे आवाज करीत रस्ते मोदीचे येताले मागीर सायडी सावन हांवें कोणाक मोटरसायकल खर्च मारलो ना छोड ना ओय हा बाबा छोडा आपले म्हणून हले इस्केलेट कोण रे इस्केलेट हे अंजुना मेलते त्याची किती आमगे इस्केलेट ना तर इस्केलेट yes दादा Esse mulher tirou um pé. Esse bawa. अब कर देता है ऐसे. अरे वो कुडो मुस्ता है जबार पेट नहीं मुस्ता. ऐसे बाबा ये जोड़ो. बदिसता चोपागू एकदम बदिसता. सारखे नीट उभ्या आकडे तिकडे हुंजा ना. सारखे बदिसता. स्ट्रेट उभ्या
सारखे हुई बेंड बेंड ना नु ना सारखे शेट उभ्या मुजी हाक्या जातले मोठी हाव बारीक हा तुझे हाग्या जातो जाल्यार खबर ना म्हाका मुझे हाग्या जाता एंग मांदा कुची गरज ना तू ट्रायले हाडलाय चोबा बरे सदा तुका सारखे बोल बरे बरे सब तिगे छोडू जातो काजार ऍडव्हान्स की जागे म्हाका दवा काका ऍडव्हान्स काय ना तू जाय जाल्यार हांव ऍडव्हान्स दिता ना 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 तुझे ऍडव्हान्स मागना ना मग कॉल दिले छोडू एक सांगू और किती देगा 35 नो प्रॉब्लेम मग 300 केन्ना असतो 1000 तू जाय मग तुका या मुझे हल्ले को जाबाला सकाळ उठून होय तुमचे चोर मोठे तुम मशीन त्याला तर नव्हतंय बाबा एक जाप कोणते त्याला ना जाबाला तो बागरच ना ना जाब तो बागरच ना त्या ओके उभी आहे जे माफ कोण आहे की तू रेस्पेक्ट आहे छोडते ते दुसऱ्या रेस्पेक्ट देऊ पास झाला चेडून शाकीत को वालो दिवाला रेस्पेक्ट दिवाला ते झाला ते ओके आहे जे कोटा त्या केसलो देत ना सारखे बोले रीती देखी जे मुर्यादी चोरून कोटा थँक्यू बाबा थँक्यू बाबा म्हणजे चोडवा गेली त्या महिना 10 तारखेला बर्थडे ते दिसाको खाता कोण या इंचार भाव की जाणे तू कोण चेडवा कोण बेबी बेबी ऐक ना काय काय जातात रे हनीमून गेल्या काय बरी आम्ही तू जाती या मरे मुझे आप होय अंकल तेगे स्पीकर आहे सी गेलो हमरे किती मुंगे हाय से गेलो हा आणि तुझे बाप पाहिजे बेबे ना पेटोने ना किती बाप पेटच्या कामना मुझे माय बाल फास्ताय के न्याय बे एन्जॉय केलं मला बाल फेरणे अंकल सांगत मला का देना गाव तुझे चुडा को का जातो बा आम तयार ना बाबा एकी पाट जाव रे काजार कितू माटी एकी पाट जाव रे आणि काजार की त्यार पड जाताई ते की छाता दोने नवे येनु आम जाय रमड्या जाय ना अरे जाचा पाल लाग रे तू तुझे असला मुझ बोले गो कोगारी ना कोबी ना कोणू कोण हा कामना रोजगाचे अरे मग किती चॅन्स गेली अंकल चिडवा झालं ते एक पोलीस शिकवली हो मला रेस्पेक्टाचे देखीचे चोरत गेले जाते बाबा जाव रे एकी पाट काजार आऊ एको खासा झालो बरस तू आऊ चिनी बोय अंको रपा तयार हा अरे वास रे गेल रे तू ते लाई तू तुझी माय घेतो त्याला बाटली असत केली आणि यांनी केली अरे आऊ तू सांगता किती आऊ तू को कासा झाला बरस आ ही खाय मोल होता है ना इको होता यार ही खाय मोल होता है ना आगी मोल